जौन लड़का ना पढ़ला नु बाहर भीतर घूमत घूमत विदेशी के चरा देवला। तारा भूल बा कि पवन सिंह ना पढ़ल बारन तो पवन सिंह के ज्ञान नहीं। तो भैया रघु सके बतला दी कि आज अक्षरा मैडम का इंटरव्यू देखनी है। अब रघु सके बतला दी भैया कि वो इंटरव्यू में मालूम बा बात कहाँ के चलत रहल, जहाँ से लहंगा उठा के भाग रही अक्षरा मैडम वहाँ के बात चलत रहल। अब रघु सके बतला दी भैया कि मीडिया वाला पूछ दिलक कि मैडम वहाँ से लहंगा उठा के भागे के कारण का भई रहे, और सारा यूट्यूबर काहे कहत रहे कि लहंगा उठा के अक्षरा मैडम भागेली। तो अक्षरा मैडम के गुस्सा रह सके बतलाई, गुस्सा से लाल हो गए रही, कहत रही जौन कहत रहे नु कि यहाँ लहंगा उठा के भागे के उ सामने बेटा जाती तो का दो कर देती, लेकिन कोनो ऐसा यूट्यूबर ना हुई जे लहंगा उठा के भागे के नाम ना ले ले। हो सके बतला दी कि वहां से लहंगा उठा के भागे के कारण का रहे। अक्षरा मैडम का नाम बा कि हम वहाँ कोनो और सिंगर के गाना गावत रही, लेकिन पवन सिंह के फैन पवन सिंह गाना गावेला वहाँ मार कर लेलक सर, वो का वजह से हमरा वहां से भागे के पड़ल। फिर जाके हम वहीं पे स्टेट शो कैनी दूसरा जगह, ऐसा अक्षरा मैडम के कहा नाम बा, तो बोलू वहाँ काहे ना मार हो गेल। अब लोगों से बतला दी कि अक्षरा मैडम के कहा नाम बा कि गाना केकरो बाप के ना उ भले पवन सिंह काहे ना गावस चाहे हम गाई, मैंने पवन भैया के नाम ना धर लिया, हम मैंने ऐसे करनी है। उनका पूरा निशाना तो पवन सिंह पर रहला, काहे कि आगे लोगों से बात बतावे वाला बानी जहाँ कहली है तो पूरा लोग समझ जाए। अब उनका कहे का मतलब है कि गाना केकरो बाप के ना है, गाना पूरा टीम के है, तो बात तो सही है बा, गाना तो पूरा टीमे के है। लेकिन जब पवन सिंह अच्छा रहनु तो वो दिन खाली है मुहुआ से तारा पवन सिंह के गाना याद रहे। लेकिन आज के दौर में पवन सिंह के मुँह से आवाज कथी, पवन सिंह के नामो एक कान से सुनलू तो तोरा गुस्सा आ जाले। अब पता ना काहे गुस्सा आ जाले, तुम्हें जानत हो या पवने भैया जानत हो। तो अब लोगों से बतला दी भैया कि लकीर के बात आ गया। अब लकीर के बात आ गया तो मालूम बा का कहत रही अक्षरा मैडम कि पढ़ाई पर कुछ फर्क पड़ला। तो सच बात बा मैडम, तू पढ़ल बारू तो तोरा थोड़ा ज्यादा ज्ञान बा, पवन भैया का तनी कम ज्ञान बा, लेकिन तारा से ज्यादा चाहे वाला पवन सिंह के बा। तोरा ज्ञान तू अपना पेटी में रखा सहित के, ठीक बा। जैया तोरा ज्ञान के जरूरत पड़ी तो पेटी में से निकाल के ओकर काम करिए, लेकिन पवन सिंह के पास ज्ञान नहीं है नु तो वो लकीर खींचत रहलन, ठीक बा। ज्ञान के बात पढ़ाई लिखाई के बात तो वो समय में सोचे के चाहिए, जाना समय में ई कहले रहू कि हम पवन सिंह के साथ रिलेशनशिप में रही। ई बात वो समय में का सोचे के चाहिए कि पवन सिंह पढ़ल लिखल नहीं के तो हम ओकरा साथे रिलेशनशिप में काहे रही। ऐसा बात नहीं के मैडम, जौन लड़का ना पढ़ला नु बाहर भीतर घूमत घूमत विदेशी के चरा देवला। तारा भूल बा कि पवन सिंह ना पढ़ल बारन तो पवन सिंह के ज्ञान नहीं के। ज्यादा कुछ ना बोले, पावर स्टार पवन भैया के फैन बानी जा लोगन तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर देम, और अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाम। ये हकीकत बात बतानी है अक्षरा मैम के आज के इंटरव्यू के दौरान के ही बात हो। तो मिला था अगला वीडियो में, तब तक नमस्कार।